आजेन आपण महबूबनगर जिल्ला छ जकोण कीर्तिशेषुलु रामावत पंतु नायक गिरिजन भवनेमा संत श्री श्री सद्गुरु सेवालाल महाराज 287 हुयो जकोण दाड़ेर जयंती प्रोग्रामेर मुगिंपु कार्यक्रमेन हमार गिरिजन विद्यार्थी सेवा संघमेती ऑर्गनाइज कीदेचा। ये मुगिंपु कार्यक्रमेन चीफ गेस्टुगा गिरिजन सेवा संघम మరియు బంజారా భారత్ రాష్ట్ర అధ్యక్షులు వాంకడా హనుమాన్ నాయక్ భియా ఆయच, మైదాన ప్రాంత ఐటీడీఏ సాధన సమితి అధ్యక్షుడు రామావత్ రఘురామ్ రాథోడ్, అత్త శ్రీ జయశంకర్ సార్ విశ్వకర్మ సేవా సమితి వ్యవస్థాపక అధ్యక్షులు బ్రహ్మయ్య సార్ ఆమెలోచ, అత్త महबूब नगर म्युनिसिपल कॉर्पोरेशनेमा, आजेन भारतदेशेमा कुणी भी आपणोन जनरलेमा दी सीटे दिनी कोनी जकोण काँग्रेस कतो गोर, गोर कतो काँग्रेस, ओ मेसेजेती आजेन फर्स्ट डिवीजन अन 48 डिवीजनेमा दी आपण जनरलेमा सीट देताणी दोई जनरल्या गेलच गेचा अन दोई जनरल्या काँग्रेस पार्टी वडगीच। तो आपण रिजर्वेशनेमा नाई रजू, जनरलेमा पोटी करे सत्ता आपणुन छ। कांई को येन ओन आपण गुलामगिरी करते रेर कोनी। आपण जनाबा कत कतरा कांई छ, हात हात भेळन आपण लीडरशिप करेर नायकी आपण गोरेर जातेमा छ। जेर कारणात बेटे जकोण सेन मार कळजेर गाठीती नमन करतो हुयो, आयोजन सेन मार राम राम करतो हुयो, म ई चिन्ह उपन्यास मुगिद रोचु।